अर काल आ जांगे इस गाम में फेरी करण ने। ठीक सै जीजी, पर म्हारा मन तो म्हारे डेरे में लागे है, जी ना करता इन गामां में फेरी करण का। आहो, थारा मन लागे डेरा में, डेरा में खाण ने क्यूकर मिलेगो? अर माँ ताना देवगी। हाँ, माँ के ताना ते भी डर लागे है, पर काम तो करना ही पड़ेगा, है ना? फेरी तो आपां ने करणी ही सै। और दूसरी बात और बता दूं, फेरी करांगे जद तो पार पड़ेगी। के मतलब जीजी? मतलब यो, आपां जितना सौदो बेच के आवांगे गाम में, उतनी बढ़िया जलेबी खावांगे डेरे में बैठ के। हाँ जीजी, या बात तो मैं भूल ही गई। जलेबी और समोसा भी। हाँ, तू तो समोसे की लाड़ी, मन्ने तो जलेबी चाहिए और म्हारी माँ ने भी। चल फिर। अरे। हाँ तो भाई, मैं बताने लग रहा था मैं, तू सीधा आए जाना, फिर दिक्कत के है? अच्छा, मिल्क प्लांट पहुंच गया? तू एक काम कर, तू मिल्क प्लांट ते है ना, सीधा उरे ने लेफ्ट ले ले। कोई बात कोनी, आगे ना होगा ना तो मैं दिख जाऊंगा तने खड़ा, चिंता ना करे तू, है ना? आ जा। हाय भैया। एक मिनट, करूँ फोन भाई। दिखाई कोन देता के? अंधा है? आँख फूटी पड़ी है के? हाँ, मेरी कमर। अंधा पागल घटिया आदमी। दिखाई कोन देता के? हाथ फोड़ दिया। दिखाई नहीं दे रहा के तने? हाथ फूट गया मेरा। पागल इंसान घूम रहा है, कान पे फोन लगा हुआ है। इतना बड़ा इंसान कोन दिखता के तने? मैं तने कहने लग रही हूँ, हाथ फोड़ दिया। क्यूकर चुपचाप देखण लाग रहा है? बोलेगा मुंह ते कुछ? मेरा दिमाग खराब कर दिया। अरे वो मिला था सरपंच, तेरे रिश्ते की बात करे था, के करूँ, हाँ भर दूँ के उसकी? और वो कि रिश्ते ने तो पाछे देखांगे, खेत में चल्या जा, खाद भिजवा के आया हूँ, रेहड़ी आला लेके गया है। 20-22 कट्टे सैं, उन तै साजियां कह दिए दो तीन जण्या ने और बुला कर आज ये छिड़क देंगे। पाणी का ओसरा भी है, गैल की गैल पाणी बंद हैगा आज। समझाइए उन तै सारी चीज। वही से आलकसी वैसे हैं, सुसरे कह्या पाछे भी ना डिगेंगे। माटी ले राखी उनने भी, पूरा हांडे जाओ दुखी होंदा। और सुना है के? सॉरी, सॉरी। हाँ बाबू। रे मैं पागल सूं के? एक घंटा हो गया मन्ने भोंकते ने, तेरे चित्त में ए कोन्या। के कहो थे बाबू? के कहूँ था, खेत में चल्या जा, खाद भिजवा के आया हूँ, कट्टे छिड़कवा दिए। कित खू रहा है भाई तू? किते ना बाबू, बस। मतलब कम से कम भी 20 मिनट हो ली रे भोंकते ने। मत माने सारी सुन ली होगी, के कही थी मन्ने कि मैं सह ध्यान में। हाँ, वो कट्टे खाद के। और उस तै पहले के कही थी मन्ने? हाँ, वो है बाबू, कट्टे खाद के खेत में। अपना दिमाग ठिकाने लिया, ना मैं ल्याण लग गया ना, फिर रोओगा, समझे? खावे सा अगले सर पड़ जाए खटोली में, कि मैं संभाल लिया कर खेत ने भी, मैं कितना है के करे था? 24 घंटे मेरी पाक पाटी रह, कदे पंचायत में, कदे खेत में, कदे किते। तो बाबू इतना धमकाण लाग रहे तम, या बात बताए दो मेरे तै करणा के है। और इब तै बीन बजाऊं था मैं, सारी रामलीला देख ली, इब नू कह सीता का बाप कौन था? वो कट्टे छिड़कवा दिए जा खेत में। के बात होगी? छोरे पे छो में गया था रे बाप। छो में इसी है, इस तो तन्ने बेरा कोन था कि बाजार में जा रहा हूँ, कट्टे भेजूंगा, इन्हें भेज नहीं दिया खेत में। बताई थी मन्ने तो। है ना बेटा, बताई थी ना? हाँ बाबू, कही थी, मेरे तो दिमाग में कोन रही मेरे। फिर कित रह तेरा दिमाग है? जा चल्या जा इबे। कुछ ना, रोटी खाई थी इसने, गेल हो रहा है रोटियां का, भूल जावे, बालक है। हाँ, अच्छा। बालक सै, काम चाहे पड़े रहो तो मैं, बालक सै। तो फिर आप इतना छो में क्यां तै आ रहे हो? कुछ और बड़ पीपल बधेंगे भी इसके। और किमे भी करना है के? और किमे के, वो पाणी का ओसरा और सरात का। कह दियो तन्ने को बांध देंगे अच्छी दाम, कदे पड़ के सो जाए। अरे बहनों, तू हो री चने बरगी फूल फूल के, किमे लखण दे ले इसते। समझ गई? 24 घंटे पाछा न ऊपर न करे पड़्या रह यो उरे। जिदे खजीदे सूते पाओगे, के चलते पाओगे? अरे माँ। सॉरी जी, वो आप उस टाइम भाग गए, वो पकड़ के ले गई आपने, तो मैं सॉरी कोनी बोल पाया था। कोई बात नहीं जी। सॉरी। कान क्यों पकड़ो आप? सॉरी तो मन्ने बोलना चाहिए, मन्ने दिखाई ना दे रहा था। अर मैं अपनी बातां में लाग रही थी। अरे एकदम तो ऐसे, सॉरी, दिखाई नहीं दे रहा, उस टाइम भी नहीं दिखाई दे रहा था, अब भी। Sorry, sorry. एक बात बोलूं आपने? हाँ। भगवान ने बहुत सोच समझ के बनाए होगे आप। और मन्ने तो इसा लाग गया है, जब आप ती घड़्या ने, तो शायद वो निंदा में था। दुनिया की सारी सोहनी चीजें तो आप में लगा दी उसने। बहुत सुंदर हो आप। झूठ बोलण लाग रहे हो आप। अरे नहीं, सच में आप बहुत सुंदर हो। मैं सही बताऊं तो दुनिया की सबसे सोहनी छोरी अगर कोई है ना, तो वह मेरे स्यामी खड़ी है। एक बार मेरी आंखां तो देखो आप, मेरी आंखां में देखो आप, आपने खुद ही यह चीज नजर आओगी कि आप तै सोहना इस धरती पे कोई कोनी। जब भी भगवान ने आप बनाए ना, पता नहीं मन्ने ऐसा क्यों लागे है कि आप बस मेरे खातर, तो मतलब मन्ने अच्छे लागे, इस मारी बताऊं मैं ये बात है ना। तेरी सुंदरता शब्दों में बयां नहीं कर सकता, सिर्फ महसूस कर सकूं। के हो रहा है? के देखण लाग रहा है? कुछ ना हुआ। फिर इसा के है शीशे में, जो एक टक शीशे में देखण लाग रहा है भाई तू? हाँ बोल। बाबू कित सै? बाबू तो तेरा आड़ै कोनी, पर बेटा तेरे ते एक बात बूझूं। घणे दिन होगे मन्ने देखते हुए, ना तू टाइम पर सोवे, ना टाइम पर रोटी खावे, अर ना दिन में घर में रहता। चक्कर के चाल रहा भाई? माँ, अगर आदमी ने दिन में भी चैन नहीं मिले, रात ने भी नींद नहीं आवे, बस बार बार एक के चेहरा सामने आए जा, किमे काम करां तो उसमें मन नहीं लागे। क्यों होया करे माँ ऐसा? कोई भूत भात का साया तो ना है, या तेरा बाबू दिखदा हो तन्ने? क्योंकि बेटा, जब मन्ने डर लाग्या करे ना, तो तेरा बाबू दिख्या करे। और उस दिन मेरी शामत आया करे, लेकर ना लठ और मेरी देही बधाया करे। इब नू नहीं समझ आंदा, कदे तेरी देही तो ना बधती दिखदी मन्ने। माँ, देही बधाण का बेरा नहीं, पर जब तै वा देखी है ना, देही चैन तै नहीं रह रही है। बस बैठूं। वा कौन? माँ, एक छोरी है, जिस दिन तै मिली है ना, उस दिन तै मन्नै और किमे दिखता ए कोनी। बैठा रहूं तो स्यामी वा ए रहै, सोऊं तो नींद कोनी आवै, बाहर नै जाऊं तो जी कोनी लागता, खेत में रहूं तो बस नू मन करे जा है कि उसके धोरै चला जाऊं, उसतै बात कर लूं। इब उरै खड़्या था जब भी शीशा में वा ए दिखण लाग रही थी। बेटा, हम याद उस्से नै करया करां जिसतै प्यार करया करां। हाँ तो माँ, मन्नै प्यार हो गया उस छोरी तै, माँ। चल, या बात तो मान ली। सुन तो। सुन, मेरी सुन, या बात तो मान ली, अक तन्नै उसतै प्यार हो गया, के उस छोरी नै भी तेरे तै होया? हाँ माँ। बेटा, या बात तो ठीक है, अक तन्नै प्यार हो गया, पर या बात तेरे बाबू नै बेरा लाग गई ना, तो जो वो तेरे तै प्यार करेगा, वो तेरा हजम हो जाएगा के ना? माँ, बाबू का प्यार का मन्नै बेरा कोनी हजम हो या ना हो, पर हाँ, जिस दिन तै वा देखी है ना, उस दिन तै मन्नै इस बात का जरूर बेरा पाट गया कि मेरी जिंदगी में वा ए मेरा प्यार है। अच्छा, बोल लिया। इब एक काम कर, इस आशिकी के भूत नै तार दे और जो काम तेरे बाबू नै कही है ना, वो करिए, ना ले खोसड़ा। माँ, सुन तो, देख, तन्नै भी तो बहू की जरूरत है ना। अर देख, तै भी तो, मैं कोन चाहता तेरे देखी गोड्डे दुखण लाग रहे, इनमें दर्द होवै, अर तू सारा दिन काम लागी रहै। देख, अपणे घर नै वा आ जाएगी ना, तो चहचहाट सी रहोगी, अर तन्नै काम कोनी करणा पड़ेगा। सही है, रोब जमाइए सासू का बैठे बैठे, वो काम करया करेगी। माँ, मान ले ना मेरी बात, प्लीज। ना बेटा ना, मैं कोनी मानूं। माँ, देख, मन्नै मेरी देही प्यारी है, तोड़ देगा तेरा बाबू। माँ, ना, मैं आगे जाऊंगा, मैं पिट लूंगा, कोई बात कोनी बाबू पे, पर है ना, प्लीज, एक बार माँ उसतै बात तो करके देख, तू मिल तो, तू खुद नू कहोगी बेटा, तन्नै जिंदगी में है ना, पहली बार कोई अच्छा काम करया जो मेरी बहू टोह दी। चल ठीक सै, तू जब इतना कहण लाग रहा है ना, तो मैं तेरे बाबू तै जिक्रा करके देखूंगी। हाँ, वा बात अलग सै कि मैं पिटण खातर भी तैयार हूँ तेरे खातर, क्योंकि बेटे का प्यार है ना, और लाडला जो ठहरया तू मेरा। ठीक सै माँ। इब शीशे में ना बड़िए। ना। चल भीतर। सूल पड़ी है। मौसी, के करो हो? ये लाकड़ी तोड़ूं। लाकड़ी लाकड़ी का ध्यान सै, थमनै नू भी बेरा है, थारी बेटी के करे है? के करे, घर का काम? घर का काम ना करे वा, यहाँ डेरे में आए पाछे और भी काम करण लाग गई। और के काम करण लाग गई? जिस गाम में सामान बेचण जाया करां, उस गाम का चौधरी का बेटा। फिर? वो फांस लिया थारी बेटी नै। दिमाग में कुछ और तो नहीं चल रहा? बावली हो रही है के मौसी? सावळ बोल। सावळ ही बोलूं हूँ। मन्नै बेरा पाट्या जद मैं बताण आई हूँ। देख, आपां ठहरे डेरे आले माणस। ए। आज आड़ै डेरा, काल उड़ै डेरा। मेरी गुंजन इसी ना है। थमनै यकीन कोनी होवै, मैं इन अपणी आंखां तै देख के आ रही हूँ। मन्नै मेरी बेटी पे पूरा भरोसा सै। थारो भरोसो धरो को धरो रह जावैगो, थमनै तो नू लागै है जणै मैं झूठ बोलूं सूं। और के तू साची बोलै सै? मन्नै मेरी बेटी पे नाज सै अर सारयां में सुथरी सै, टाळ सै पूरे उसमें कबीले में, जबे तो तू जळै सै। अर मैं मेरी बेटी पे आंख बंद करके भरोसा करूं सूं, मेरे भरोसे नै ना तोड़ै वा। थारी छोरी चौधरी का बेटा गैल नैन मटक्के करती फिरै सै, बाद में नू ना कहिए बताई कोन्या, मैं तो पहली बताऊं थमनै मौसी। दिव्या! मन्नै धमकाए तै पार कोनी पड़ै, ठीक सै? के बात कहवै सै यो? सोच समझ के बोल्या कर। सोच समझ के बोलूं हूँ। कड़ै वे चौधरी साहब अर कड़ै आपां, मेल कोनी खावै। आपकी बेटी नै अब्बे रोक ल्यो। अर जै मौसी फेर भी थमनै म्हारी बात पर भरोसो कोनी, तो जाओ कुंड धोरै जो बड़बेरी है, उसके नीचे पाओगा वो प्रेमी जोड़ा। थारी छोरी उड़ै ही रासलीला करै। और हाँ मौसी, परसों जो 2000 रुपये दिए थे थारे तै, वे भी उस चौधरी के बेटे नै दिए थे। अर उस रात वो मेरे धोरै कोनी थी, उसे चौधरी के बेटे गैल प्यार में थी। तू जा, मन्नै जो करणा है मैं सोच लिया। पहले तो उसनै न्यू देख ल्यूंगी वा कड़ै है, अर जे उड़ै ना पाई तो फेर तू देख लिए तेरा के हाल बणैगा। मैं तो न्यू कहूँ मौसी, इतना भी झूठ बोलूं तो राम सूं, थारी जुत्ती अर मेरा सर। 100 टका सच बोलूं हूँ। देख ल्यूंगी मैं। 100 टके सच बोले। काम थो थारे तै बताणो, बता दी, आगे थारी मर्जी। ए तू जा। इसा कुकर कर सके है गुंजन? जब कोई भी बात हो तो पहले आके मेरे तै बतावे। वा परसों न्यू कहवै थी कि मैं दिव्या धोरै थी, पर झूठ तो या भी ना बोले। दिव्या उसने 2000 रुपये क्यों देवेगी? जरूर कुछ कुछ दाल में काला है। पाछै ही तोड़ूंगी लकड़ी, पहले उसने देखूंगी। ले दिव्या, थारो काम थो आग में घी गेरण को, घी दियो गेर, इब धुम्मा उठण दे, आपे धुआंधाड़ होगी, चेत हो जागा। के बणा था वो चौधरी? मेरे तै प्यार ना करणा, और उसने के सोची, मैं उसने गुंजन का हो लेण दूंगी? ना, जब मेरा ना हो सका तो मैं किसे का भी ना होण दूं। माँ। ना, उरे बैठी रो। काम तो तेरा बाबू कर लेगा और मैं कर लूंगी। कितनी बार होगी तन्ने यो शीशा लिए? माँ, वो के वो? ध्यान में कोनी रहा। छोरी, तेरा ध्यान कड़ रहा है? लोग कहवैं, वो बात सच्ची तो नहीं है? कौन सी बात माँ? तन्ने बेरा कोनी, अनजान ना बने। किमे बात भी हुई होगी, बताओ तो। इब मन्ने बतानी पड़ेगी के तेरे तै सारी बात? तू इस छोरी के पाछे क्यों पड़ रही है? तू अपना काम कर ले ना। मैं तो अपना ही काम करूं सूं। इस छोरी ने भी समझा ले, या किन राह चाल रही है। कितनी चाल रही है, छोरी ठीक सै यार। बाबू, देखियो माँ ने, मैं सारी खड़ी, खड़ी हो। माँ सारी हाण छो में आवे। इसे काम क्यों करे जो मैं छो में आऊं? इसा काम कर जो मैं तन्ने प्यार तै पेश आऊं। लोग बेरा नी के के कहवै तेरे बारे में। डट जा, तू इसका मत मार। के देख लिया तन्ने छोरी का? थमने ना बेरा। के है माँ, मेरी कोई गलती तो होगी? तू या नादानी कद छोड़ेगी? बालक ना रह रही बे। माँ, मन्ने के नादानी कर दी? एक गलती तो बताओ। सवेरे तै सांझ हो जा सामान बेचते बेचते, और आप मेरे में गलती काढण लाग रहे हो। अच्छा, गालां में न्यू न्यू कौन चालै है? तू छोरी छापरी सै, ब्याही थ्याही ना है। अक तो गाल में तेरे देवर जेठ सैं, उनके गेल्या मजाक करदी चालै तू। तन्ने न्यू है ना बेरा, आदमी तै किस तरह बात करनी है और लुगाई तै किस तरह बात करनी है। मचलदी चले जागी। देखिए बाबू, आप बोलते क्यों ना? बाबू क्या देखा है? तू इसका पाछा मत लागे छोरी का। स्याणा, तमने ना बेरा। बात तन्ने सुनी किसके बारे में इसके? किसने कही है इसके बारे में किमे? मैं सुन लूंगी तो इसने छोड़ दूंगी? जिस बारे में आप बोलो हो ना, इसा कुछ हो गया तो घेटी काट दूंगी इसकी। नू सोच लिए, तेरा वो आखिरी दिन होगा। और गेल म्हारा। ढंग से बोल ले, यो पाड़ दिया पीपा मुंह, छोरी का पाछा लाग रही। या काम इसे करे है, अक मैं इसका पाछा लाग रहूं। उरे दे शीशा। और बाड़ दूंगी भिटक्यां में देके, जे पाछा शीशा लेके बैठी है तो। देखे किमे, दिखे किमे। माँ, इसमें मरण मारण वाली के बात होगी? घणी ख्यालां में ना खो, मरण मारण वाली तन्ने बेरा है, होण जड्डी हो रही है तू, बालक ना रह रही। ठीक सै माँ, मेरी तो कोई गलती भी कोन्या, जो सर पर चढ़ रही मेरे। देखे बाबू, लो। तन्ने बेरा है, पूरी रात बीत जाए, तारां ने देखूं तो तेरा चेहरा नजर आवे, रात ने देखूं हूँ तो तेरी आवाज सुनाई दे। सोण का जी नहीं करता, इसा महसूस हो जाए जिस तरह तू मेरे धोरे बैठी है। सच में यार, एक मिनट भी तेरे तै दूर कोनी रहा जाता। और आपने बेरा है, यो हाल मेरा है, दिन रात। आप पे आप देखो, बस कुछ भी नहीं दिखाई देता। रात की नींद उड़ गई है मेरी। चिंता ना करें, बहुत दिन हो गया आपां ने दुखी होते। एक दूसरा तै दूर रह के भी एक दूसरा के करीब हाँ। पर इब बहुत जल्दी वो दिन ल्याऊंगा, जो सारा गाम इसने दुल्हन की ढाल सजा दूंगा। अर तन्ने अपना घर ने अपनी राणी बना के ल्याऊंगा। एक तेरी जो मुस्कान है ना, जब तू हंसे है ना, मन्ने इसा लाग्या करे जिस तरह मेरी जिंदगी है, मेरी जिंदगी में सब कुछ आ गया। गुंजन, बेरा कोनी तन्ने मेरे पे के जादू कर दिया यार। मेरे इसा नशा हो रहा है, बस नू जी करे है, इसे नशा में रह जाऊं। विक्की, प्यार करना आसान तो है, पर निभाना मुश्किल। अर एक बात का नहीं बेरा आपने, हम के हाँ और आप के। गुंजन। दिन रात का अंतर है विक्की। तेरी बात बिल्कुल सही है, पर हाँ, तन्ने जो या बात बोली है ना, प्यार करना आसान है, निभाना बहुत मुश्किल। सही कही है किसी ने, कथनी और करनी में बहुत फर्क होया करे। पर मैं कथनी पे विश्वास कोनी करया करूँ, करनी पे करया करूँ, और मैं करके दिखाया करूँ। मैं भी भगवान ते याए दुआ करूँ कि अपना प्यार सारी उम्र नू ऐसे ही सलामत रहे। चिंता ना करे तू, जब तक जीऊँ हूँ ना, जब तक तेरे साथ हूँ। और मरण को बेशरम। माँ। पूरे बेचे के झरने चिमटे, हैं? माँ। सामान बेचे। माँ। शर्म ना आंदी, इतना बड़ा घर का छोरा हो गया ना, अर म्हारी भोली भाली छोरी का गेला रंगरलिया मनावे, हैं? किसका है तू? माँ, इसका ना मारे। इसका ना मारूं, इसका ना मारूं। क्यों? माँ, इससे क्या लगा ये तेरा? प्यार करूँ माँ मैं। इससे प्यार करे है? और मेरा क्या है? माँ जी। यो म्हारा माँ बेटियां का मामला है, बीच में ना हो तो अच्छा है। चलो, मैं क्या कहूँ हूँ? माँ जी। गुंजन। माँ। के है यो? न्यू बट्टा लाओगी? न्यू बट्टा लाओगी के? ना माँ। मेरा लाड प्यार का न्यू फायदा ठाओगी? माँ जी। कर रे चल। आड़े तो मैं जुलूस ना काढ़ना चाहती। चल। हाँ, के कह है? बोले। बोले। बोले ही बे। माँ जी, मैं गुंजन तै बहुत ज्यादा प्यार करूँगा। अच्छा, प्यार का मतलब ही समझे के है? देखो, हम हाँ गरीब झुग्गी झोपड़ी आले, अर तम ठहरे चौधरी आदमी, तो म्हारा थारा मुकाबला कोनी। हम तो थारी जुत्ती की नोक सां, अर तम हो माथे के मोड़। तो ये सपने लेने छोड़ दे। आगे तै मेरी बेटी के दाएं बाएं घूमण की कोई जरूरत नहीं है, समझ गया? माँ। चल। माँ, ये मेरे तै बहुत घणा प्यार करे। माँ, चल, मैं सिखाऊं, मैं सिखाऊंगी तन्ने, चल। चल। गुंजन, चिंता ना करे, 2 दिन का टाइम दे दे मन्ने बस सिर्फ। थारा डेरा मैं आऊंगा बरात लेके, अर तन्ने दुल्हन बना के लेके जाऊंगा। डरिए ना तू किस्से ते भी। माँ। संभाल अपनी बेटी ने। ये बात है। इसने पूछ कड़ै थी। कित थी? कित ना थी बाबू। या क्या बताओगी? तन्ने न्यू भेजां के बाहर ने? हैं? एकली भेज दी, इसका मतलब यो है। के बात हुई, मन्ने बता। बात सुन, बोला नहीं बे। कर जवाब है। न्यू कहवै थी, बोल्या मैं उससे प्यार करूँ हूँ, अर वो भी मेरे से प्यार करे है। यो मतलब है क्या प्यार का? ओड़े बाड़े बिटोड़े में जाके नर तू सामान बेचण के बजाय अर ओड़े जाके बतलाओगी, हैं? मेरा कहना बताओ, के चक्कर है यो? किसका के प्यार है? या चौधरी के छोरे के लब मैंने मटक्का करे से। अर ओड़े बैठे ओड़े मैं ले आई पकड़ के ने। या के सुनू है मैं? बाबू, मैं प्यार करूँ छोरे ते। बताऊं कितना? प्यार का मतलब क्या है? हम तेरे ते प्यार करा हाँ? म्हारली ममता का के? सै के तेरे धोरै हिसाब? ओड़ै एक पाळी है, मुंह में रोटी दे दे के नै। के जाणै वो प्यार नै? अर वे बड्डे लोग सैं, आई समझ में? उनका अर म्हारा के रिया होगा भाई? वे कित सैं अर हम कित सां, तू देख। तो बाबू, माँ बाप का तो फर्ज हो है। तो फर्ज है तो हम तो गामां गामां हांडां अर वे गाम में बसे हो। बाबू। के फर्ज हो है? बाबू, प्यार में जाति नहीं देखी जाती। मैं उस छोरे तै बहुत घणा प्यार करूं बाबू, तो उस गेल मेरा ब्याह करा दो। करवाऊं के तेरा ब्याह? इब रच दूंगी प्रथा, इब बैठा दूंगी बैल में। अरे मुखलाली, अपनी बराबरी का देख के छोरा अर इसके पीले हाथ कर दे कोई बिरादरी में, ना तो या इस गाम तै कढवावैगी। ना बाबू। ना, ना, नहीं छोरी, तेरी माँ ठीक कह फेर, मैं तेरे पे भरोसा कर रहा था। अर फेर तन्नै के गुल खिलावै है ये? ना, तम तो न्यू कहो थे बोल्या, क्यों पाछे पड़ रहे छोरी के? तो मन्नै के बेरा था कि ये काम करेगी? बेटी जवान हो ना, जिब घर तै बेरा ना पट्या करै, बाहर क्यां तै न्यू बेरा पट जा, ज्यूकर मन्नै तेरा पट्या। तो माँ, प्यार ए तो करया, कौन सा जुर्म कर दिया मन्नै? बात सुन ले, और यह प्यार व्यार, जै आज तै पाछै उस छोरे तै मिली, उस तै बात करी, उनकी गली में गई, तो म्हारा मर्या मुंह देखेगी। माँ। ये तेरी माँ का आखिरी फैसला है, सुन ले। माँ, मैं उसके बिना नहीं जी पाऊंगी माँ। तेरे धोरै एक ए रास्ता है। ना माँ, मैं एक रास्ता, पैर पकड़ूं माँ। एक रास्ता उस छोरे की तरफ जा अर एक रास्ता मेरी तरफ जा। तन्नै कौन सा रास्ता जाणा है, वो तू तय करेगी, हम नहीं। ना माँ, माँ मेरी बात तो सुन माँ। माँ, माँ, बाबू, आप समझाओ ना। नहीं, नहीं, तू गलत करी छोरी। ना, के तो उन्नै भूल जा, अर अपणा माँ बाप नै भूल जा, पैसे ले। तेरे तै बता दिया मन्नै, ले। मेरी बात क्यों नहीं समझ रहे? अब बाबू, मैं उसके बिना नहीं जी पाऊंगी बाबू। मैं मर जाऊंगी बाबू। वो मेरी जिंदगी है। के कहता तेरी माँ तै? इस बात की मारी पढ़ाऊँ मैं तन्नै, इस काम खातर बाहर नै भेजूँ हूँ, हैं? अक तू नैन लड़ांदा हांडै किसे तै? के बात है? तन्नै मेरी इज्जत कोनी दिखती के? अक इन्नै माटी मिलावैगा कती? लोग मेरी आंखां कान्या देखते हैं, शर्मावैं हैं, सौ बर सोचैं हैं, अक किस तै नजर मिलावां कि नहीं मिलावां। अर तू इन्हें नजरां नै लोगां की जूतियां कान्या दिखवावैगा। बोलता क्यों नहीं? बाबू, मैं प्यार करूँ उस छोरी तै। प्यार करे? क्यों है प्यार? प्यार तो हम भी करां हां तेरे तै। 22 साल हो लिया आज। कोडे नै पाळण लग गया था तन्नै, समझे? वो है प्यार। अर तू ये चार दिन का चोचले प्यार का है? बाबू, वा मेरे बिना कोनी रह सकती, अर ना मैं उसके बिना रह सकता। के कहे है? ना रह सकता तू उसके बिना, हैं? मेरी बात सुन ले कान खोल के, जै तन्नै इसा कोई कदम ठाया सै, अक मन्नै पंचायत में कितै नीचा देखणा पड़ गया, अक लोगां कान्या मन्नै मेरी नाड़ झुकाणी पड़गी, उसे दिन न्यू सोच लिए, अक तेरा बाप मर गया है, तू बिन माँ बाप का हो जाएगा। बाबू, बाबू, अगर मैं दो दिन में बुड्ढेरा में नहीं गया उसका ब्याह करण, तो बाबू मैं मुंह नहीं दिखा पाऊंगा उसनै। मन्नै कोनी बेरा बाबू के होगा, पर हाँ, मैं मर जाऊंगा, मैं कोनी रह पाऊं बाबू उसके बिना। के कह रे? डेरा में तू उसतै मुंह दिखाण जोगा नहीं रहेगा। अर जै तन्नै यो कदम ठा दिया, तो हम रह जावांगे मुंह दिखाण जोगड़। मेरी बात सुन ले, इसतै पहले मेरी इज्जत पै किमे बात आवैगी, उन डेरा में के जब गाम भी जलाणा पड़ गया ना, उसमें भी आग ला दूंगा। सोच लिए। बाबू, वा मेरी जिंदगी है, अर मेरी जिंदगी शुरू हो यो बेशक तै, पर खत्म उस्से पै होगी। हाँ, तू आज ओड हो गया, अपनी जिंदगी के फैसले खुद लेगा। के बात, हम मार दिए जिंदे जी? बाबू, मैं न्यू कोनी कहता तम मार दिए, पर तम भी तो मेरा ब्याह करोगे किते ना किते, मेरे बारे में भी तो सोचो। तो अपनी हैसियत देख के है और उन डेरा आले की हैसियत देख के है, बराबर सै के? बाबू, प्यार में जात पात, हैसियत, ऊंच नीच, ये कोन देखी जाया करे। हाँ। मन का मेल होए तो जो किसे ते भी हो सके है। अर मन्ने उसते हो गया, तम कुछ भी कर लो चाहे, मेरी जिंदगी में वाए रहोगी, नहीं तो कोई नहीं होगा। अच्छा, तू मेरे ते फैसला सुनावेगा ही? अरे जिसने सदा फैसले सुनाए हैं लोगां के, इबे मेरा खून पाणी ना होया है अक मैं थारे फैसले सुनकर बात मानूंगा। बाबू, मैं इतना बड़ा कोनी होया कि थारा फैसला बदल सकूं, पर जो मैं थारे ते कहण लाग रहा हूं, यो कोई फैसला कोनी, वा मेरी मोहब्बत है, और मोहब्बत, उसके आगे सारी चीज नीचे पड़ जाएगा। अच्छा रे, मोहब्बत, मोहब्बत है, उसके आगे माँ बाप का प्यार मर गया, वा जरूरी है सबने। के करण लाग रहे हो आप? चुप! समझा दी तेरे ते। जब मेरे कानी एक भी आंगली उठ गई, उसे दिन के तो इस दुनिया में तू ए जीवेगा और के हम जीवांगे। तो बाबू, अगर वा मेरी जिंदगी में नहीं आई ना, तो या सोच लियो, थारी ओड़ का मैं आज ए मर गया। मर जा जाके किते कुआ जोहड़ में। आया है यो, होगी मोहब्बत, मर जाऊंगा मैं उस बिना। आप पागल तो ना होगे? बराबर के बालक पे कौन हाथ ठाया करे? बराबर के बालक? मेरे ससुराल ना, तेरे करे करतब सै, जो छोरा मेरे आगे न्यू बोल रहा है और मेरी नाड़ नीची करवा लग रहा है गाम में। अपनी इस इज्जत के चक्कर में नू ना भूल जाइए कि अपने एक ए आस औलाद सै। कल इसका कुछ हो गया ना, तो ध्यान रख लियो, मैं भी आपकी नहीं हूँ। ध्यान रख लिए, या धन दौलत, तेरी या धन माया, सब आड़े की आड़े धरी रह जाएंगी। मैं न्यू कहूँ, जुबान ने घेटुआ में दे ले और इस तेरे नंदलाल ने समझा लिए ना, मैं प्यार कर जाणू सूं ने, तो नाड़ काटते नहीं बाहर नहीं लाऊंगा। सोच लिए, चाहे मेरी खुद की औलाद हो और चाहे इसमें तू हो, समझा दिए अपने भेजे में गेर लिए बात ने। समझ तो आप कोनी रहे, जब वो छोरी ते इतना प्यार करे है तो के गलत बात सै? ये जो जात पात, ऊंच नीच, सब इस समाज के ठेकेदारां ने बनाई है, ना कि ऊपर आले ने। ऊपर आले ने बनाई थी सिर्फ इंसानियत। विक्की? जय शिव शंभू, हर हर महादेव। के चोंचले कर राखे हैं तने ये? के बात है, किते फिल्म फाल्म में काम करण लग गया के? अरे अपने माँ बाप ने भी कोनी पिछाणता के? मेरे माता पिता परमपिता परमेश्वर शिव शंकर भोलेनाथ, अलख निरंजन। अर बात रही फिल्म आली, तो या सारी दुनिया एक फिल्म ए तो है, और इसने चलाण आला, दुनिया का रखवाला बस एक ही है, कालों का काल, महाकाल। जय शिव शंभो। देख विक्की, मन्ने बेरा सै तेरी मजाक करण की आदत सै। इस बाणे ने तार दे अर चाल के अपने कपड़े पहर ले। माई, भिक्षा कोन देवे? हाँ माई, तेरे दरबार पे एक जोगी खड़ा है, खाली हाथ उल्टा भेजेगी। भिक्षा तो दे दो। मैं तेरे घालण आला हो रहा हूँ भिक्षा? बगा दूं लोटे पोटे ठा के, अपने चाल के इनका बयान बदल ले। लग गया है भिक्षा मांगण उरे। भगत, बोलण तै पहले एक बार सोच ले के बोलण लाग रहा है। सोच रख्या है, तू भीतर ना मेरे, और मैं न्यू कहूँ भीतर ना आ जा। के बात है, सपोड़े खाया बिना चैन कोनी आवे? धरूं एक आधा, जी चालेगा? भगत, तेरे स्यामी तेरा बेटा कोन खड़्या, एक जोगी खड़्या है। इन्हें समझा ले ना, मैं इसकी खाल तार दूंगा ही। भिक्षा दो या ना दो, तेरा यो महल, अटारी, खेत खलियान, धन दौलत, सदा धन के भंडार भरे रहो। दिन दुगनी रात चौगनी तरक्की करो तम। मैं इब तरक्की कर दूं ना, भीतर न मर ले, इन्हें समझा ले। के बात सुनती कोनी? भगत। मैं ही भगत तेरा बनाने वाला हो रहा ना, भीतर न मर ले। बेटा, एक बात तो बता दे, तने यो भगमा रूप हाँ, और डोंडरे कर ले इसका आगे। स्याणा, तो समझण की कोशिश क्यां तै कोनी करता? के समझूं? यो दिखण लाग रहा है, समझाण लाग रहा है। मेरे बेटे ने हमेशा मजाक करया है, लेकिन आज इसका यो रूप देख कर न मजाक नहीं लाग रहा। मान जाता है। यो बहरूपिया धोरे बैठण लग गया, अपने ढोंग बदले सै और किम्मे कोनी। माई, बिल्कुल सही कह रही तू। या बिल्कुल सच्चाई है कि मैं थारा बेटा कोनी रह्या। मैं एक साधु हूँ और साधु सिर्फ आशीर्वाद दे सके है, इसके अलावा कुछ नहीं कर सकता। पर बेटा, न्यू तो बता दे, तन्ने ये रूप धारण करया क्यों? के जरूरत पड़ गई थी? मैं तन्ने ही बालक बना दूंगा, उरे रहण दे, क्यों हाथ ठुआवे सै? काल ताई तो मेरा सुसरा दारू पिए, उरे मूत ने पिए पड़्या रह्या करता। आज यो पैर कै चोला ही बाबा बन गया तू। समय करा दे नर के कर ले, समय आवणी जावणी, समय पे प्यारा धोरै धर ज्या, अर समय बदल दे वाणी। तो बच्चा, ये सब तो आणी जाणी चीज है, पता नहीं वो टाइम किस में किसा आ जा अर किस पे के करवा दे। करवा राखी है। तू काल ताई तो किसे के प्यार में भाज्या हांडे था, हाय प्यार, हाय प्यार, अर इब यो चोला धारण कर रह्या है। के बात है? ये गाम ने पागल करके छोड़ेगा? अक और किमे जी में है तेरे? बच्चा, इस दुनिया में कुछ नहीं है, जो कुछ है सब वो परमपिता परमेश्वर है। उसके बिना धरती पे सब मोह माया। और किस मोहब्बत की बात कर रहे हो तुम? वा मोहब्बत जिसने किसे तै कोई मतलब है कोनी। उरे सिर्फ दुनिया ने मतलब है तो अपनी मान मर्यादा तै, उरे सिर्फ दुनिया ने मतलब है तो अपनी इज्जत तै, उरे सिर्फ दुनिया ने मतलब है तो अपनी पगड़ी तै। ना बच्चा, सिर्फ एक शिव शंकर भोलेनाथ ऐसे हैं, उसके धोरे जाण के बाद आदमी अपनी हर चीज तै मुक्त हो जाए और उसके मन में कोई इच्छा कोनी रहती। रही मोहब्बत की बात, मोहब्बत तो मैं आज भी करूँ हूँ, पर मेरा किरदार बदल गया। इब जिसतै मेरी मोहब्बत है, वो सिर्फ एक है, शिव शंकर भोलेनाथ, शिव शंकर भोलेनाथ। हर हर महादेव। बेटा, तेरे आगे हाथ जोड़ूं, अपनी जिद नै छोड़ दे। विक्की, देख, तेरे आगे तेरी माँ हाथ जोड़न लाग रही है। अपनी जिद नै छोड़ दे बेटा। और तन्नै तो बेरा है ना कि माँ कै आगे भगवान नै भी झुकणा पड़ै है, फिर तू क्यों कोनी समझता? क्यों बेटा, क्यों? माई, आज तै थारी औलाद मर चुकी है। आज तै इस धरती पे बच रहा है तो सिर्फ एक जोगी। बम बम भोले। ना रोवै स्याणा तू, ना रोवै। क्योंकि अगर तन्नै अपनी औलाद से प्यार करया होता ना, तो आज भी तन्नै देखणा नहीं पड़ता। न्यू कह्या करें, घमंड तो रावण का भी टूट जावे, पर तू एक ऐसा आदमी है जिसने आकर अपना या के हालत बना राखी तन्नै अपनी, अर यो के हाल कर लिया? बोलता क्यों नहीं? मिल गया टाइम, आगी तन्नै याद मेरी? के बात? तन्नै तो सिर्फ पैसा तै प्यार था नै, फिर मेरे धोरै के करण आई है? जा, आजाद है तू मेरी तरफ तै, चाहे मैं मरूं या जीऊं, चाहे भगमा बना लूं, तन्नै के मतलब है? मतलब क्यों ना, मैं प्यार करूं थारे तै बेइंतहा, बहुत घणा। प्यार? कौन सा प्यार? वो प्यार जो तन्नै पैसा में तोल दिया था, या वो प्यार उस दिन मेरे मुंह पर तन्नै एक बात बोल दी कि मैं तेरे तै थोड़ा सा भी प्यार कोनी करती, या वो प्यार जब तेरे मुंह तै ये बात लिकड़ी कि मन्नै सिर्फ प्यार था तो तेरी प्रॉपर्टी तै और तेरे पैसा तै? कौन सा प्यार की बात कर रहा है तू? प्यार, मोहब्बत, इश्क, जितने सुंदर ये शब्द है ना, और उन तै भी सुंदर इनका एहसास। पर तन्नै तो इस शब्द का मतलब ए कोनी बेरा। तन्नै तो न्यू ही नहीं बेरा कि प्यार होवे के है। प्यार एक त्याग होया करे, और जो प्यार में त्याग कर सके ना, उसकी मोहब्बत कदे नापी नहीं जाया करे। पर मेरी मोहब्बत तो नाप दी थी तन्नै पैसा के तले, और उसनै नापण वाला तराजू भी तेरा ही था। याद है या भूल गई? मेरी मजबूरी थी, क्यों ना समझता तू मेरी मजबूरियां नै? मेरी माँ नै मेरे तै वचन लिया था। माँ नै सिर्फ एक ए बात कही, अगर तू विक्की धोरै गई तो मेरा मरा मुंह देखेगी। तो विक्की, मैं फिर क्या करती? मन्नै तू भी चाहिए और मेरी माँ भी चाहिए। मैं दोनों के बिना नहीं रह सकती। अर मन्नै तेरे तै सच्चा प्यार करया है, कोई धोखा कोनी दिया। तेरी खातर विक्की, धन, लोभ, माया, अपणा परिवार, सब का मैं त्याग कै आगी। चाल आपां ब्याह करांगे। ना, यो कोनी हो सकता यो। क्यों ना हो सकता विक्की? के तू मेरे तै प्यार कोनी करता? प्यार तो मैं आज भी करूँ हूँ, बस मेरा आशिक बदल गया। इब जो मेरी जिंदगी में है, वो है मेरा परमपिता परमेश्वर, सिर्फ मेरा भगवान। इब यो संभव कोनी कि आपां ब्याह कर सकां। तो गुंजन, कोई अच्छा सा वर देख के अपनी बिरादरी में तू ब्याह कर ले। ठीक है विक्की, तू कह्या करता ना कि मन्नै प्यार कोनी करणा आता। इब मैं प्यार में वा मिसाल कायम करूंगी जो यो समाज, देश सब न्यू कहवै कि प्यार करया तो इसा करो जो मेरे आशिक की आशिकी, आज तै वाए मेरी मोहब्बत। मैं भी यो भगमा बाणा धारण कर लूंगी, त्याग दूंगी यो सुख, या मोह, या माया। जब तू ही नहीं मेरी जिंदगी में, तो फिर मेरे किस काम का? विक्की, मोहब्बत आखिरी दम तई निभाऊंगी। अर प्यार जिस्म तै नहीं, रूह तै होया करै। मैं सब कुछ समाप्त कर दूंगी तेरे चरणां में रह के ना। देख गुंजन, जो भी डिसीजन तू लेण लाग रही है, मैं तो बस एक बात जाणू हूँ, या जो तेरी गवाही है, या सारी दुनिया नै चीख चीख के बतावैगी के तो प्यार करया था हीर रांझा नै, जिसने सारी जिंदगी उस पर कुर्बान कर दी थी। और इब अगर दुनिया गवाही देगी, तो विक्की और गुंजन के प्यार की देगी कि जिंदगी में वे एक ना हो सके, कम तै कम एक दूसरा के साथ तो होए। देख ले चन्ना, तेरी जिद नै और तेरे अहंकार नै आज के तै के बणा दिया। सोच के देख, मेरे दिल पे के बीते है। जब मेरा छोरा मेरा दिल न्यू कहवै, दीक्षा दे दो माई, मेरे कालजे की कोर है वो, पर वो मन्नै माँ कोनी कहता। और मैं क्यूकर भूल सकूं हूं उन दिनां नै, जब मेरा बेटा बाहर तै घरां नै आया करता, आते सिर्फ उसके मुंह तै एक ही शब्द निकल्या करता, माँ। मेरे कान तरसैं हैं माँ सुणन खातर। मेरा घर का आंगण सुन्ना हो गया। जाणू हूँ, माँ अपनी झूठी इज्जत की मारी, इस लोक लाज, इस समाज की मारी अपना इकलौता बेटा नै खो बैठे। वो सब क्याहें नै छोड़ के अर एक बाबा बन के आज या धन दौलत, या जमीन जायदाद किस काम की है मेरी? ये सब किमे आज माटी हो गया। अर टाइम रहंदे चौधरी साहब, आज या एक बेटी की माँ आज भिखारण बन के थारे दरवाजे पै आई। झोली फैला के मांगू, मेरी बेटी की जिंदगी की भीख। अर उसनै भीख घालण आले सिर्फ तम हो। आपका बेटा, आपका बेटा मन्नै दे दो। जै आपका बेटा ना मिला तो मेरी बेटी मर जाएगी। उसकी जिंदगी बचा लो चौधरी साहब। एक माँ की अरदास सुन लो चौधरी साहब। आप तो एक दाता हो, म्हारे बरगे थारी नगरी में गुजारा करे हैं। बस एक ही अरदास है मेरी, मेरी बेटी नै बचा लो चौधरी साहब, मेरी बेटी नै बचा लो। मर जाएगी मेरी बेटी, थारे बेटे बिना मर जाएगी चौधरी साहब। मैं कौन हूँ भीख घालण आला? इसकी खुद की झोली खाली हो। नू ना कहो जी, आप नू ना कहो। आप तो एक दानी हो, थारा नाम तो सदा दानियां म्ह आया है। एक दान और कर दो बस, और कुछ ना मांगू। म्हारे सारी चीज है, हमने खाण पीण की कदे कमी ना राखी म्हारी बेटी तै। बस आड़े धोखा खा के हम, बस उसने आपका बेटा चाहिए और कुछ ना। खाणा पीणा, ओढ़ना पहनना, मेरी बेटी हांसणा तक भूल रही है। चौधरी साहब, मैं प्रार्थना करूँ हाथ जोड़ के। तन्ने तो तेरी बेटी खातर प्रार्थना कर ली, म्हारे कान्या भी तो देख, हम म्हारे बेटे खातर किसके आगे झोली फैलावां? तम म्हारा बेटा दे दो। आज तू भीख मांगे है, झोली पसार के नै। उस दिन जब विक्की ने मेरे ते सारी बात बताई अर मन्ने तेरा के जिक्र करया, उस दिन तेरा यो घमंड तेरे आगे आके खड़ा हो गया। कितने अच्छे दिन थे वे। अर तेरे वो दिन याद है, जिस दिन विक्की ने मेरे ते वो बात बताई? काश, वो बात मैं मान लेंदा। चौधरी साहब, आप अपनी धोखा तो मैं भी खा गई। काश, मैं मेरी बेटी के इतनी बंदिश ना लगांदी, तो मन्ने आज यो दिन ना देखना पड़ता। मेरी बेटी जिंदगी और मौत के बीच में ना लड़ती। चौधरी साहब, बस मन्ने और कुछ ना चाहिए, मेरी बेटी की जिंदगी भीख में दे दो आप। मैं कौन हूँ देणिया? हाँ, था एक बखत जिद इस गाम में, इस समाज में नरसिंह नरसिंह हो रही थी। लोग नू कहा करते कि यो दानी है। जित मैं खड़्या हो गया, उठे पंचायत का दरबार लाग्या करता। जो फैसला करेगा, वो जायज करेगा। और आज देख, इस भगवान के करणे वो है दानी इंसान आज लाचार खड़्या। मैं तेरी झोली मेरे छोरे ने कित्थे घाल दूं, जो आज सब किमे, या धन दौलत, माँ बाप, ये रिश्ते नाते, सब किमे छोड़ के चोला धारण कर लिया। कित्थे ल्याऊं मैं उसने ना चौधरी तेरी झोली में घालण खातर? हम खुद रोण लाग रहे हैं उसने देख के। अक जब मैं उस दिन इस समाज तै ऊपर उठ के, इस भाईचारे तै ऊपर उठ के, अपनी या झूठी शान शौकत छोड़ के, हाँ, जो उस दिन मैं उसकी इस मोहब्बत ने समझ जांदा, हाँ, या उसकी सच्ची मोहब्बत सै, यो उस प्यार ने पाण खातर सब क्यां की बलि दे सके, सब क्यां का त्याग कर सके, तो मैं या गलती कदे नहीं करता जो आज मेरे समझ में आ रही। ना, ना चौधरी साहब, ऐसा नहीं हो सकता। मन्ने एक बार नू बता दो कि वो दिन वापिस आ सके है तो किस तरह आ सके है? म्हारे बालकां की जिंदगी क्यूकर बदल सके है? या माँ जो कहोगे वो कर जाएगी। बस मन्ने मेरी औलाद, उसका प्यार, सब कुछ सही सलामत चाहिए है। कोई इजाजत न बता दो, मैं आग में कूदण ने तैयार हूँ, मैं समुंदर में डूबण ने तैयार हूँ, मैं फांसी पर चढ़ण ने तैयार हूँ, मेरी बेटी की जिंदगी खातर। बोलो, कुछ तो बोलो, मन्ने खाली हाथ ना लौटाओ। बदल सके है आज भी सब कुछ, और उसने बदलण आले या तो वो भगवान है या फिर आपकी छोरी। इब तक तू झोली करके आई थी मेरे धोरे, पर इब मैं झोली पसारूं हूँ। अक मेरे बेटे ने उल्टा ल्या दो, चाहे किते ते भी ल्या दो। कोई माँ इतनी मजबूर नहीं हो सकती जितनी हम हैं। किसे का बेटा दूर हो गया, किसे की बेटी, इसा प्यार किस काम का, और वा झूठी शान किस काम की। हम गामे गामे घूमे अपनी औलाद ने पालने। एक चौधरी साहब अपनी शान बनावे है, अपनी औलाद ने सात पीढ़ी तक।